ठाकुर साहेब प्रणाम ठाकुराइन। खूब खुश रहो। का समाचार बा? झूला झूला के का हो झूलन? बड़ा देर से अइल। अरे कहाँ रहो इतना देर से? का करी हुजूर, बड़ी घाम भई रहे, तनी आराम नु करे लगनी हा झूला झूला के। अच्छा ठीक बा ठीक बा। झूलन जी सरकार। तनी खाता बही देख के बतावो तो केकर पैसा बाकी बा। ठीक बा हुजूर, देखो तनी। घर भर न दे ये दिले बा, श्री भगवान के होइए गइल बा। नौमी साह दे ये दिले बड़ो, दुखी साह के होइए गइल बा। मालिक का हो? सत्यनारायणा के 2005 के पैसा बाकी बा 14,437 रुपया झूला झूला के। का 2005 के पैसा बाकी बा? अरे तो तगादा काहे नहीं खकर? मालिक एमे तगादा का करे के बा? सूद के सूद ब्याज मिलते बा झूला झूला के। बात तो तुहर ठीक बा, बाकी जानते बड़ो कि हमर लड़का मोहन पढ़े खातिर विदेश गइल बा, इंजीनियरिंग पढ़ता और ओकरा पढ़ाई लिखाई में बड़ी खर्चा लगता हो। इ तगादा ना करब तो ही खर्चा कहाँ से आई? ई तो बात ठीक है कहतनी हुजूर, जाई बोने त तगादा क ले झूला झूला के। ठीक बा, बाकी याद पर के तगादा कहली हो। जी जी हुजूर, जाए तो तगादा करे। मालिक तनी हमरो पे ध्यान देती, हमरो 3-4 महीना के तनख्वाह बाकी बा झूला झूला के। ठीक बा, अगला महीना तोहरो तनख्वाह मिल जाई। हाँ हुजूर, बड़ी हमरो घरे खर्चा बा झूला झूला के। मालिक लालका में से बाचल बा तो नहीं? अरे वो तो काले खत्म हो गई हुई हो। बाकी रहो, ढेर उदास मत हो, हम देखो तनी। देखी हुजूर, बड़ा मन करता। लो हई बा चल बा। मालिक ई हरी देख तो मन झूले लागल झूला झूला के। तो देर कौन है बात के? जल्दी पैक बनाओ सोडा मिला के। बनाओ तनी हुजूर। शराब तो होए गई, शराब के साथे साथे तनी सबाबो रही तो और मजा जाए झूला झूला के। अरे तो देर कौन है बात के? बोलावा झुमकी के। बड़ी काला हो रहे हुजूर। और की कमे बनई हो? बुझाता है मुंशी पूरा पैसा लेके ना दारू पियला के कोनो फायदा ना हो।
अब हम ठाकुर तुम मुनि बड़ा झूलन तारा नशा हो गई बा। नशा नशा हमरा ना तोहरा होला नशा हमरा ना होला झूलन तारा नशा हो गई बा। अब तू अपना घरे जा। ई हमार घर है तू अपना घर जा झूला झूला के झूलन तारा के कहली नु कि तारा नशा हो गई बा। चुपचाप अपना घरे जा। लागल ठकुरा पकड़ा गई कहा जाने कि हम ठाकुर बने के का हो जी काहे इतना गाला फाड़ के चिल्लात बानी का भई ठकुराइन तू बतावाएंगा के तू हमार मेहरानू हो झूला झूला हम तहार में रह रही हे भगवान जैसन ठाकुर वैसन मुनि पियाला के नाशा में दोसरों के मेहरारू के अपन बनावता बताई जा सब है नदिया के तनिको बुझाता आई ठाकुर के मेहरारू के अपन बनावता